जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। त संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। सब संगवारी मन ला गुड मॉर्निंग, राम राम, राधे राधे संगवारी हो। संगवारी हो, देखो मोर बेटू ला मोबाइल में कितना ज्यादा इंटरेस्ट है, खाली एला मोबाइल चाहिए, खाली मोबाइल। कैसे बेटा, क्या करते हैं मोबाइल का? कैसे, क्या करते मेरे लल्ला? आपको इतना मोबाइल क्यों पसंद है? लेफ्ट राइट सुनोगे? हाँ? वो झन घर के खाना खा लिस हे, मम्मी पापा पति देव तीनों झन। अउ मैं हा अभी बच गए हूँ, मैं हा बाद में खाहूँ लास्ट में, अभी मैं नहाए नहीं हूँ। और ये बाबू के गुड्डा ला आज मोला धोना है, बहुत ज्यादा गंदा हो गया। ये देखो, एकर हाथ मा चाटथे बेचारा हा, तेकर लिए मोला धोना है, तो इही में डाल दे हूँ। देख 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 ना, कैसे करथे, कैसे अभी अभी ले गिरा देवत हस ते तो दू ठन बाटल भस ला। बाय बाय जी, जात हस? नहीं, आवत। मया तेल धरे रवे। नहीं। एक बार मया धर के मैं देख चुके हूँ। अब नहीं धरस मया ला। करना पर तोला मौका देवत हूँ। अच्छा जी, याद रख जी, रीना देवांगन के पति देव हर चप्पे चप्पे पे नजर है सबके तोर। फिर एक घाव फिर बताही मोला, दीदी जीजा हा ऐसे करके आहा दे। A1 धरथे भैया, A1 side dicky में। हाँ, जब तक टाइम पास करथे, कैसे पापा? कभी भी फटाफट नहीं कर सके। एकदम खाली चल चल बस कहिथे। ई मैं चला रहा पे गाड़ी तो चल कहा था, सो घर में चलाबे कब? एक आध पीस जाम दे देना। जाम? अरे हो, पति देव ह मांगत हे जाम, काबर कि अभी ओहा 9 बजे जावत हे, तन ओकर बाद अभी नहीं आवे। कहाँ रखी मम्मी ने जाम ला? मम्मी, जाम, हाँ, जाम, जाम कहाँ है? मांगा तो हाँ। वो दिन भी बोले तो काट के दो का कि नहीं खाऊं कि दे। चल, चल बाबू। 40 रुपया ले ना, एक पता नहीं। हाँ, तो खा नहीं खा सकते। तोला खाई कि तोहरे? फ्रिज में रखना चाहिए ना सर। चल ना, अपन गलती कभू नहीं मानस। तोर गाड़ी धीरे धीरे चल, तो मोला लेकर बेला पुलिस तक नहीं। ते कैसे करथस? अरे फाइनली पति देव पापा दोनों झन निकल गए अपन काम धाम में, जहाँ जहाँ जाना है उमन ला तिहाँ तिहाँ। तो पति देव साइड लेके कि दोनों झन एक साथ नहीं जान करके। संगवारी हो, देखो मोर आवत ले बेटू है, दतकी दूरी एक छेका नहीं रे, ए मेर आगे अगर अभी नहीं आते तो गिरी जा रहती से जगह ले। बोले वाला। अभी टाइमिंग हो गए है, 1 बज चुके हैं। मैं नहा धो के पूरा कंप्लीट हो गया। ऐसे तो मैं 12 बजे के, 11:30-12 बजे के नहा ले, पर संगवारी हो एडिटिंग करे के चक्कर में 1 बज गए। और लगथे तो वीडियो हमन ला कि 5-7 मिनट के ही वीडियो एकदम जल्दी से एडिटिंग हो जात होही करके, पर इसे नहीं हो संगवारी हो, बहुत टाइम लेथे। एक एक चीज ला हमन ला ध्यान से सुने बर पड़थे। कुछ चीजें गलत तो नहीं बोला है, कुछ सही है, अगर सही है तो फिर वीडियो वहीं पे सही जमत तो है कि नहीं। बहुत सारा ऐसे काम होथे संगवारी हो, जेला एक एक करके एकदम देखे बर पड़थे बारीकी से। अगर वही चीज गलत बोला जाथे धोखा से, मतलब घर में मजाक करत करत भी धोखा से कुछ भी बोला जाथे, तो वही चीज थोड़ा से गलत इफेक्ट पड़ जाथे ना, है ना। तो ओकर वजह से बहुत टाइम भी हो गए है, जोरदार भूख भी लगा संगवारी हो, करके 1 बज गए है और नाश्ता बस करे रहे हूँ थोड़ा से, है ना। तो चलो फिर फटाफट खाना खात हूँ करके, सब जन तो खाना खा ले, ओनली सिर्फ मैं ही बस बचे हूँ, है ना। तो चलो खाना खा के फिर मिलता हूँ आप मन से। तो मैं रोटी ला सुबह में ही बना के रख दे रही हूँ, करके दोपहर में मोला बिल्कुल भी समय नहीं मिले, तो वही रोटी मन ला थोड़ा से गरम करत हूँ संगवारी हो, करके मोला गरम रोटी चाहिए। अभी बजे थे शाम के 5 बजे थे, मैं बैठे बैठे एकदम बोर लगत हे संगवारी हो। लगथे ना कभी कभी गर्मी के दिन में तो खासकर एकदम ज़्यादा बोरिश लगथे ना, तो मैं सोचे हूँ कि मैं जूड़ा बीन बना लेता हूँ। और एक आध संगवारी मन बोलिस कि बताबे दीदी इसे करके, तो वही बस अभी बनाए बस के स्टार्ट करे संगवारी हो, अभी पूरा नहीं बने हवे। चलो आप मन ला दिखात हूँ। जूड़ा बीन बनाए बर संगवारी हो, सबसे पहले ये तो ले ले हूँ मोती, बड़े वाले भी ले हूँ और छोटे वाले ले हूँ गोल्डन के। और ये तार, ये वाले जो तार है, है ना, बिजली वाले तार हरे है, वो पास नहीं रहिस हे करके मैं बिजली वाले तार ला ही यूज़ करत हूँ मैं ह। और ये देखो अभी बस छोटे से बने हे, अभी बहुत सारे में बनना बाकी है। सबो ला पूरा बनत बनत तो नहीं दिखा सकतो संगवारी हो कि कैसे बनही करके, है ना, बहुत टाइम लगही करके ओला, और कब तक बनही वहू मोर पता नहीं है। तो थोड़ा बहुत बन जाथे, ओकर बाद आप मन ला मैं दिखात हूँ। पर हो बनात बनात ले लगभग मोला बज गे 6 बजे, 5 बजे बनात रहे हूँ। है ना। तो थोड़ा से बस बने ही, सोचो उतना टाइम के मैं बना, पर टीवी देख देख के बनात हूँ, तो टीवी देख देख के फिर कोई भी चीज़ ऐसे देख देख के बनाबे तो बहुत समय लग जाथे। तो ये देखो, कुछ अभी ऐसी बने हे और बाल में इसी तरह लगथे संगवारी हो, एकदम सुंदर दिखथे, बहुत ज़्यादा अच्छा दिखथे। जूड़ा में, मैं जूड़ा के लिए बनात हूँ एला, है ना, जूड़ा करके जूड़ा में ऐसे लगथे तो बहुत प्यारा लगथे। और ऐसे क्लिप भी बना सकता है, जैसे समझ इसके कोई लड़की मन ला बनाना है तो वो क्लिप बना सकथे। अगर यहाँ पे लगी तो देखो कितना प्यारा से लगी। तो चलो आप मन ला एक ठो ट्राई दिखात हूँ कि कैसे बनथे करके, काबर कि पूरा तो नहीं बता सकूँ संगवारी हो, बहुत ज़्यादा समय ली अगर एला बताहूँ एक एक ठन ता, है ना। तो ले हूँ ये दो ठो वायर, ये देखो एक और ये रहे दो, है ना। तो फर्स्ट मोती खुजात हूँ पहले। तो सबसे पहले तो ये लेथों बड़े वाले मोती, तो संगवारी हो, ये देखो, ये वाले बड़े वाले मोती ले हों, तो हमला जितना लंबाई चाहिए, जैसे कि ये है ना, एक ला कितना हमला चौड़ा लेना है, ओकर हिसाब से लेना है। तो मोला थोड़ा से चौड़ा चाहिए ला, है ना, इतना कम से कम, ये देखो हल्का से बड़े, तो इतना ले लेथों, है ना। ओकर बाद एला करना है राउंड, ऐसे एला ना यहाँ तक पकड़ लूँ, है ना। अब एला ऐसे राउंड करते हुए जाहूँ, ये देखो राउंड हो गई, है ना। ओकर बाद फिर से यही वाले वायर ला ही, है ना, एक तो सिंगल वायर ला, ये जो यही करे हन तेला, ये सिंगल वायर ला फिर से लेना है, फिर से एमा मोती डालना है। तो अब मैं डालूँ एमे छोटे साइज के मोती। ये देखो, एमा छोटे साइज के मोती आ गए, है ना। अब एला फिर से यहाँ से करूँ इतना में, फिर से एला कर लेना है राउंड। ओकर बाद ये देखो कुछ ऐसे दिखत है ना, ओकर बाद एला पूरा कर लेना है ऐसे। हो गए, ये दो ठो बन गए। ये अब फिर से करना है। संगवारी हो, हमन ला कुछ भी नहीं करना है, बस हमन ला ना ऐसी बस एमा करते हुए जाना है, ज़्यादा कुछ नहीं, एमा ताम झाम नहीं है, बस एकदम सरल है, बहुत ही इजी है। बस मतलब जब नेट में देखे हों तो बहुत ज़्यादा कीमत, माने बहुत प्राइस मन में रहिस हे, तो मैं सोचे हूँ कि इतना प्राइस काबर, तो जब इतना इजी सामान है तेला तो मैं बना सकता हूँ अपन हाथ में, इसे सोचे हूँ। ओकर वजह से एला हाथ में बनात हूँ, चाहे तो खरीद भी सकथन, है ना। तो देखो एला फिर इतना बड़े हूँ, छोटे बड़े कर करके मस्त बनाते हुए जाना है एला। फिर से राउंड कर लेना है, फिर छोटे मोती लेना है, ये देखो फिर से छोटे मोती आ गए। अब फिर से एला ऐसे करना है, है ना, जैसे फर्स्ट वाले करें, सेकंड करें, थर्ड करें, सेम वही प्रोसेस यहाँ पे था, पर एकर जो वायर है ओला हल्का से लंबा लेबो, थोड़ा से ज़्यादा अच्छा लगे वाला। फिर से वही करना है। भाई हो, एला आप मन ना एक बार बना के जरूर ट्राई करू, एक बार जरूर बना के देखू, है ना। काफ़ी इजी है, बहुत मज़ा भी आथे एला बनाए में, सही बतात हों। एक बार जरूर ट्राई करू आप मन ह बना के एला, फिर बताहू कैसे लगथे तेला, है ना। बने के बाद में कुछ ऐसी दिखी, ओकर बाद फिर से वही एक एक साइड करके बनाते हुए जाना है हमन ला। तो चलो बना लेथों संगवारी, ओकर बाद फिर मिलथों आप मन ला। ये पूरा बने के बाद ना आप मन ला दिखाऊँ जरूर आप मन ला, तब तक वीडियो में कंटिन्यू बने रहू। वीडियो अच्छा लागी ऐसे वाला जोड़ा पिन अगर आप मन ला अउ डिजाइन देखना है तो कमेंट करके बताहू, ठीक है। वीडियो अच्छा लागत है तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा हू सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। तो फाइनली जो जूड़ा के लिए बनात रहे हूँ अपन, वो बन के तैयार हो चुके हैं। और ये कुछ क्लिप बना हों और मोती वाले, है ना, जो चोटी में लगही तो बहुत सुंदर लगही, गोल्डन कलर के है। एकर साथ में मतलब मैच होही, सिंगल भी लगा सकथन अगर लगाना चाहबो त, है ना, पर ये काफ़ी सुंदर लगत हे। अगर हमन एला मार्केट में लेबो ना तो लगभग 250-300 ऐसे में प्राइस में मिलथे, पर ये घर में मोर वेस्टेड सामान रखाय रहिस हे, ओकर से मैं बना रही हूँ। आप मन ला बताहू कैसे लागत हे कमेंट करके। संगवारी हो, अभी तो फिलहाल मैं दूसरा ड्रेस चेंज कर रही हूँ, काबर कि मोला करना है रील्स शूट, है ना, ओकर वजह से। तो ये तो बन चुके हैं, तो एला कैसे फिट करना है ओला आप मन ला दिखाऊँ, है ना, और कैसे लगही मोर बाल में ओला आप मन ला बताहू कमेंट करके, ठीक है। चलो फिर लगात हूँ मैं यहाँ। तो ये कुछ इस प्रकार से बने, है ना। तो एमा हमन ला सबसे पहले तो कर लेना है पिनअप, मतलब ये छोटे से राउंड जैसे जो बना हों ना, ओमे कर लेना है ऐसे, है ना। ओकर बाद ये जो पीछे के बाल है, ये देखो लगे के बाल, है ना, ये छोटे छोटे से बना रहे हूँ, ये देखो, है ना, ऐसे छोटे छोटे से बना रहे हूँ। तेला भी एला यहाँ पे लगाहूँ बाल मन में, अच्छा दिखथे, ये लगे रहथे तो सुंदर लगथे। ये देखो लास्ट, ये देखो संगवारी हो, चोटी भी एकदम ज्यादा सुंदर लगत हे। और ये हरे पीछे के डिजाइन, है ना, कैसे लगत हे। मैं जो वेस्ट चीज से बना हूँ, कुछ यूनिक करे के सोचे हूँ। आप मन ला कैसे लगिस हे, तेला कमेंट में जरूर बताओ। तो संगवारी हो, ये वाली वीडियो बस अतने दूर तक है। वीडियो आप मन ला अच्छा लगी तो video like, share, comment, channel में नवा हो तो सब्सक्राइब कर दो, ठीक है। तो मिलते हैं नेक्स्ट व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।